सनावा जब जब चढ़ेला सखी सवनावा देवघर में जाकेला गवले या सनावा भंगिया धतूरा खाले खाले मिल के पति के भंगिया धतूरा खाले खाले मिल के पति के गजब के मिलल बारे पति पर पति के गजब के मिलल बारे पति पर पति के कपार पीटो तारी मैना रानी भूतवा पीछा से रखस इहे बा कहानी हाँ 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 देखी के कपार पीटो तारी मैना रानी भूतवा पीछा से रखस इहे बा कहानी कैसे रहेली सखी उनका में सोटी के कैसे रहेली सखी उनका में सोटी के गजब के मिलल बारे पति पर पति के गजब के मिलल बारे पति पर पति के खिले से करेले बराई टुनु बिटू गावो तारे सुना सच्चाई हाँ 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 बीरी पलाया खिले से करेले बराई तन्हा टुनु गावो तारे सुना सच्चाई रहेले पलानी में बाबे कमी कथी के रहेले पलानी में बाबे कमी कथी के गजब के मिलल बारे पति पर पति के गजब के मिलल बारे पति पर पति के जब जब चढ़ेला सखी सवनावा देवघर में जाकेला गवले या सनावा भंगिया धतूरा खाले खाले मिल के पति के भंगिया धतूरा खाले खाले मिल के पति के गजब के मिलल बारे पति पर पति के गजब के मिलल बारे पति पर पति के कैपिटल रिकॉर्डिंग स्टूडियो राजेंद्र कॉलेज मोड़।